आज मैं आपने राजस्थानी रे मायने एक ऐतिहासिक कहानी सुणाऊं। तो म्हारे कने किताब है उमंगली ठाकरां री बातां। ठाकर साहब राम सिंह जी उमंगली अण कहाणियां रो संकलन कीधो, अण कहाणियां ने लिखी और ठाकर साहब नाहर सिंह जी जसोल है अण संपादन कीधो राजस्थानी भाषा रे मायने। तो आ कहाणी जो आज री है ऐतिहासिक इण प्रकार हूं है कि आ इतिहास हूं इंस्पायर है। तो इण कहाणी रो शीर्षक है राणक दे सोनीगरो। तो शुरू करां। दिल्ली ऊपर बादशाह अलाउद्दीन खिलजी रो राज। उण टाणे जालोर माथे कानड़दे तपे, कानड़दे सोनीगरा चौहान। कानड़दे रे कंवर वीरमदे सोनीगरो पट्टाबाजी में निपट पारंगत। अच्छा, एक शब्द आयो पट्टाबाजी। पट्टाबाजी रो मतलब है कि मल्ल युद्ध, कुश्ती रे मायने। और उणी पट्टाबाजी री बातां सुण अलाउद्दीन वीरमदे ने दिल्ली तेड़ायो। अच्छा, तेड़ावणा रो मतलब रहे कि भाई दिल्ली बुलायो और कह्यो कि म्हारा पहलवान सूं कुश्ती लड़ो। वीरमदे कह्यो, राज दरबार में कुश्ती लड़वा रो म्हारो काम नी है। मूं आप जालोर रे धणी कानड़दे सोनीगरा रो डीकरो हूं। बादशाह वैराजी होन वीरमदे ने कैद में बंद कर दियो। जद वीरमदे अलाउद्दीन रे दरबार में बादशाह सूं बात कर रियो हो, उण टाणे बादशाह री साहिजादी वीरम ने दीठो अर उण पर लट्टू वेगी। कह्यो, ब्याव करूं तो वीरमदे सूं करूं, नी तो प्राण तजूं। अच्छा, अलाउद्दीन री जो साहिबजादी राजकुमारी फिरोजा ही, वो इतिहास में एक हिस्टोरिकल फैक्ट भी है कि फिरोजा वीरमदे रो माथो लेने सती भी हुई थी बाद में। तो कायो वेन बादशाह वीरमदे ने कैद सूं छोड़ आम खास में बुलाइन आपरी साहिजादी सूं परणीजवा सारू कह्यो। वीरमदे कह्यो, यूं नी परणीजूं, जालोर जाइन जान लेन आऊंला। मूं ही राजा रो कुंवर हूं, सो कुरब कायदा सूं परणीजूंला। बादशाह ने वहम पूरो कि वीरमदे पाछो आवेला नी, इण खातर राणकदे ने बादशाह अडाणे राख वीरमदे ने जालोर जावा री रजा दीवी। अडाणे यानी कि जमानत माथे राखियो कि भाई अगर वीरमदे नी आया तो राणकदे ने राखां। राणकदे बनवीर जी रा बेटा हा, वीरमदे री भाईपा में। तो राणकदे रे बेड़ियां पैरियोड़ी अठी वठी आवे जावे जद तुगा नाम रो उमराव साथे रहे। एक दिन अवसान देखन राणकदे तुगा ने मार आपरो घोड़ो जीतड़ो लेन दिल्ली सूं भाग छूटो। मार्ग में सपनो आयो कि घोड़ो देवरूप है, थू इणने फटकार मत देजे, फटकार सुणतो ही तो घोड़ो प्राण तज देवेला। यानी कि इनका फटकार यानी डांट डपट मत दीजे। वा सा, राणकदे दर मंजला दर कूंचा सोजत परगना रे धोलेरा गांव सूं 2 कोस माथे सरदार समंद तळाव ऊपरे पूगो। उण तळाव ऊपरे सिकोतरियां बैठी बातां करे। एक जणी बोली, बाई, थने ठा पड़ी? दूजी बोली, काण री? पहलड़ी कह्यो के दिल्ली सूं राणकदे नाठो आवे अर बादशाह री वार लारे आई री है, बादशाह री फौजी लारे लारे आई री है। आ बात राणकदे सुण ली। उण घोड़ा ने कह्यो, रे जीतड़ा, मिनख केवे जीतड़ो पवन वेग सूं चाले, पण थू लारे रह गयो अर बात थारा हूं पहली आगे पूगी कि भाई थू तो लारे रह गयो अर बातों पहली पूगी। फटकार लागतो ही तो घोड़ो प्राण मुगत। जठे राणकदे रो घोड़ो छूटो, उण ठोड़ तळाव री पाळ ऊपर कीर्ति स्तंभ आज ही ऊभो उण बात री याद दिलावे। ये कीर्ति स्तंभ घोड़ा रे वास्ते एक स्मारक बणायो। राणकदे बायां ने देखन वां कने गियो। सिकोतरियां कह्यो, वीरा, म्हे सिकोतरियां हां, म्हाने सैकड़ां कोसां री बात री ठा पड़ जावे, इण खातिर म्हे थारे अठे पूगण री बात करी। थे अजाण में हाव हरीको घोड़ो गमाई दियो, कि इतो फूटरो हाव हरीको घोड़ो गमाई दियो, म्हाने तो ठा पड़ जा, म्हे तो सिकोतरियां हां, आगली पाछली सब ध्यान पड़े। हालांकि आज रो विज्ञान इण बात ने नी माने है, लेकिन कई बार आपने जैसे कोई एड़ी घटना वे जावे और आपने हजारों कोस आगा बैठा रो, फिर भी आपरो एक मन में एक एड़ो भाव उत्पन्न वे जा, उदासी वे जा, कुछ आ जा, तो आपने लागे कि कुछ न कुछ तो अनर्थ वियो या कुछ गलत वियो है। तो इण प्रकार री एक जो ऊर्जा वे, नेगेटिव पॉजिटिव ऊर्जा, वा जरूर काम करे। हालांकि आज लोग तो नी माने, लेकिन फिर भी नेगेटिव या पॉजिटिव ऊर्जा तो एग्जिस्ट जरूर करे है। राणकदे बायां ने कह्यो, म्हारे लारे बादशाह री वार आवे, मने जालोर पुगाओ। सिकोतरियां कह्यो, जालोर तो नी, पण अड़ावला तक थाने पुगाई दां, अरावली रा भाखरां तक पुगाई दां। राणकदे कह्यो, ठीक है। सिकोतरियां घास रो घोड़ो बणाइन राणकदे ने उण माथे बैठायो और मंत्रों रे जोर सूं उड़ायो। और दिन उगता घोड़ो सर सप नापर जायन उतरियो अने घोड़ो बिखर गयो। अठे एक गांव रो नाम आयो कि नापर जायन उतरियो। मने नी पतो कि नापर गांव किण जगह आयोड़ो है, अगर आपरे कोई आड़े पाड़े एड़ो गांव है तो जरूर कमेंट बॉक्स में बताओ। और हालांकि कई लोग कहते हैं कि भाई एड़ो कांई पॉसिबल वे कि भाई जो घास रो घोड़ो बणाए, उड़ाए ले जावे, तो या कहानी रूपांतर है। हो सके घास रा घोड़ा ऊं नी, लेकिन कुछ उण रूप में हेल्प करी वेला आगे पाछा होने वास्ते, तो उणने एक कहानी रूपांतरण राजस्थानी रे मायने है। राणा रंगदे भूखो ने तिरसो और काठो थाकोड़ो टेकरी ऊपर चढ़ने मीट दौड़ाई, यानी कि निजर दौड़ाई अठीने उठीने। खासी अळगी भुआं ऊपर दो तीन झूंपड़ा दीठा। राणा रंगदे उण झूंपड़ा कानी गयो। एक नीपियो चूंपियो साफ सुथरो झूंपड़ो आगे जायने ठमियो। एक मोटियार लुगाई बिलावणो करे, जवान लुगाई बिलावणो करे। घर साफ सुथरो देख अने राणा रंगदे पिंडारा ऊपरे पड़ी मटकी मांय सूं पाणी पियो। पिंडारा मतलब कि भाई जठे पाणी रा मटका वगैरह रखां, उणने आपां पिंडो कां। पाणी री मटकी रो ढकणो वाजियो अने बिलावणो करती लुगाई पाछल फोरने देखियो और पाछो बिलावणा करवा लागगी। पाणी पीने राणा रंगदे उण लुगाई कने जायने पूछियो, ओ घर किण रो? लुगाई कही, पाणी पीने घर रो कदे ही नी पूछणो। कि भाई पाणी पियां पछे अब कांई पूछणो, किणो घर है ने किणो नी है। राणा रंगदे ने वहम पड़ियो, पाछो पूछियो, बताओ घर किण रो? लुगाई कह्यो, भीलां रो। राणा रंगदे कह्यो, वटळिया, अर कटार लेने मारण लागो। लुगाई उठ परीन राणा रंगदे रो हाथ पकड़ लियो, कह्यो, मरवा सूं कांई वे, वटळ तो गिया। तो कांई करूं, थूं ईज बता। लुगाई बोली, मूं हूं अखंड कुंवारी, म्हारे साथे ब्याव करो। म्हारा माँ बाप ने कैने मूं थने परणीजूं। म्हारा माँ बाप कने भीलां रे 900 घरां री ठाकरात है, सो थारे खर्ची बंधाई दूंला। मूं मोचो लाऊं, थे आराम करो, जिते मूं थारे रोटियां बणाई दूं, जिते म्हारा माइतर भी आई जावेला, यानी कि म्हारा माँ बाप भी आई जावेला। राणा रंगदे कह्यो, ठीक है, अर माचा माथे सूई गयो। थाकोड़ो तो हतो ही, सूता पाण नींद आयगी। छोकरी बिलाणो करन रोटियां बणावण लागी, जितरे उणरो बाप अर भाई आय गया। बाप अर भाइयों ने देख अन छोकरी घूंघटो काढ़ियो। बाप अर भाई दीठो, बाई अखंड कुंवारी, घूंघटो किणसूं काढ़े? अर ओ मिनख आंगणा में कुण सूतो? बाप पूछ्यो, बाई, इण घूंघटा रो कांई कारण है और अणजाण मिनख घर में कुण? बाई कह्यो, इणने निजरां सूं देखवा रो पाप जरूर लागो, पण म्हारे हाथ नी लगायो। अणजाण में विखारे मारियो भूखो और तिरसो अठे आईने मटकी सूं पाणी पियां पछे घर रो पूछियो। जद भीलां रे घर री ठा पड़ी तो कटार खाईने आपघात करवा लागो। अर मैं बरजियो, यानी कि मैं मना करियो कि आपघात मत कर अर मने परणी जा, थारे खर्ची बंधाई देऊंला। बाप कह्यो, बीजी बातां तो ठीक है, पण खर्ची बांधणी कबीला रे हाथ में है। भील 900 घरां में मिनख भेजन कहवायो कि म्हारी बेटी रो ब्याव है, आवजो। समाचार पूगता पाणी पूरो कबीलो आय पूगो। भील मांड ने पूरी बात कबीला वाळां ने करी। सगळा जणा कह्यो कि आपणे कोई धणी धोरी कोई नी, राणकदे रांगड़ आदमी है, डीकरी ने परणाई दो। के राणकदे तो रांगड़ आदमी रजपूत है, एकदम योद्धा आदमी है, तो इने परणाई दो, तो आपणे धणी भी वे जा। हळ माथे माणो मकीन, हळ दीठ 1 रुपयो खर्ची रो बांध ने अठे बसाई देवो के भाई अब म्हे टैक्स देवां। प्रत्येक हळ माथे, यानी कि जितना जो किसान है हळ करता, एक हळ माथे माणो मकी रो, एन हळ दीठ 1 रुपयो खर्ची रो बांध ने अठे बसाई देवो। तो हालांकि एक वीडियो में आपने और पूछियो कि पुराणा नाप वेता राजस्थान में, स्पेशल मारवाड़ क्षेत्र में, तो उणमें जैसे पायली न माणो न इण टाइप रा रेता। तो माणा रे में आपरा एरिया में हालांकि कई बार एड़ो विया करे कि कुछ क्षेत्रां रे मायने थोड़ो नाप ऊंचो नीचो वे, कई जगह थोड़ो ज्यादा वे, कई जगह थोड़ो कम वे। तो और आज रा टाइम में देखे तो माणा रे में कितरोक धान आया करे, आप मने कमेंट बॉक्स में जरूर बताओ। भीलां लाडे कोडे राणकदे ने परणाई दीनो और घर बसावण ने ठोड़ बताई दी और उण ठोड़ रो नाम जोरामपुर है। उठे सोनगरा चौहाणां रो राज। राणकदे रे वसीमान होया पछे बीजी कौम रा मिनख ही उण ठोड़ आय बसिया, वाने भील बेटी देवे और भीलियां चौहाण बाजे। अच्छा, उण गांव रो नाम जोरामपुर है। आप मने बताओ कि जोरामपुर आड़े पाड़े कोई या जोरामपुर रा रेवण वाळा हो तो इण नाम रो गांव शायद कठी जालोर और सिरोही रा एरिया में रह सके, तो जरूर कमेंट बॉक्स में बताओ। आ बात नैणसी मूता री ख्यात में जालोर रा सोनीगरा रे झगड़ा रो हाल। पाना नंबर 152 ऊपर राणकदे री बात पाना नंबर 163 ऊपर है। अच्छा, सोनीगरा रे झगड़ा वाली बात तो मुंहता नैणसी री ख्यात में मैं भी पढ़ी हूँ। राणकदे वाली बात तो हालांकि मने चेक करणो पड़ी पाछो। तो आशा राखूं कि ओ राजस्थानी रूपांतर है एक ऐतिहासिक घटना रो, आपने घणो आछो लागो हुई। धन्यवाद, राम राम।